को तेरी ढेर दिन निकल गया जाते नहीं बोले गाँव में फोन करके बात करे क्या समाचार भाई चलो गाँव में ढेर दिन हो गए बात कर ले अभी आज तक बात ही ना मिली कई बार फोन करके बातें कर लेते हैं क्या समाचार भाई। हेलो हाँ मम्मी बोला आता नहीं ठीक बाड़ू ना क्या होता हमने के ठीक है बा बैठले बनेगा हाँ सब तो ठीक है बा हाँ दुगो बुच्ची बाड़ी लोग वो पढ़े वढ़े डाले लोग हाँ सब तो ठीक है आराम से सब ठीक है। कैसे से बतिया अपन गाँव में बतिया तो नहीं मम्मी से हम बतिया नहीं बतिया ले। हेलो गोर लगे तनी ठीक बानी न उन्हीं के तो ठीक बानी जा हाँ रउआ ठीक बानी न ठीक बाटे। हेलो हाँ तू बुझिए देखू हाँ घरे रहियो हम जाते नहीं तनी बड़ा खिचड़ी है तनी लेकिन फेकन जाते ओसन घूमे फिरे साग खाए आ तू अपना घरे आराम से रहियो हो आ लेकिन के ध्यान दियो ठीक न सब खाई जाता तन की सगिया लाई हो अच्छा ले ले आई मोरे से हम बगल में कस के ले ले तो कभी इतना नून मिर्चा थूर के रखले बनिए में तोनी से काहे लो तो तोनी के तू तो करबे भागी ले घूमे हैं इना के छोटी बात भैया जब कह दे तोन कामा कह दिया कहलिया कह दी तोरा इहो ना बुझाला आ तू थू नहीं कहू जी बैठल बारू तो क्या करें हम का करी हम ए बार एक काम करो हाँ बोल और जान तू का बनावल जाओ क्या बना लिया हैं नयका चाउर बा गिलका भात हाँ, न आ माड़ा चोखा अच्छा माड़ा भात चोख ठीक बा आ बना के रखो जरूरत तो बानी जी आज खिचड़ी है तो खिचड़ी के दिन खिचड़ी बनाला कि मार भात खाई जाला अरे हो रे भैया बहुरा हवन अरे चुप रहो सोना की हमहू भुला गनी एबार खिचड़ी चोखा न बनेला हाँ हां त ठीक बा त खिचड़ी या चोखा चटनी आ बढ़िया से बना के रखियो ठीक न ना ओनी साग खोट के लइयो खिचड़ी आ साग बनी सागो बनी साग बता ना खोटाई हमरा से पागल ना अपने तूर के खाई में त सोची साग दूसरा से छीन के खइला हैं देखो का? लाइकी खोटे आखनु तो जाके कोबी आलू आ टमाटर आ गादा लेके आओ जा ओई घूमिए हो बाद माई में हेता ना तू तो डिमांड कर देलू कि बुझाता कि हमार बगली के रुपया झरिया देबू हो भैया तू अभी अच्छा, ये तो तो बगल नहीं कहत के दिया। नहीं उड़ाल के खिचड़ी बहुत अच्छा बनेला अच्छा ठीक बात हम ओनिए से ले ले तो इन्हें पर करा घूमे मत जिया ठीक ना हां इन्हें क्या जैसा सके से लगता चला चलो करे लगिया मरबो कर क्या तो ठीक ना जा का हो भौजी का करतड़ू तू का करे लो ओई जा तू का करतड़े रे का कर बैठे खाने एगो बात कहि दी बुची हां भौजी के साड़ी खोटे के छोड़ जाऊ साग ना भैया टाट के गोल उनको तो नत जाइए भैया आ भैया साग खाए गइल बड़ा ओने जाय दो जाय दो उ गोल हम बाजारे न बाजारे गइल बा तो साग खोटता देखो तो हाँ जी सब खोटे तो तब का आ कौन जान तोड़ भौजी हाँ 10 रुपया ओकरा के दे के हाँ आ गांजा पिया दे तलसन ओही पे गुड़िया राजा बन जाता गंज पिए तो गांजा वो तना गांजा पिए लगी का कहतड़ू अच्छा भौजी एक बात कही हाँ चलल जा हनिया साग खाए चलल जा कहाँ निये रोपल बा प्रधान के पीछावा तो झगड़ा कर रहे मारे लगे ना मतलब भाई देखो त भाई तो होने गोइल बा साग खाए कोरिया टोला देने गोइल बा हम के ही अपने देने साग खाए लगे के बा खेत वाला देखिए तो हमने कैसे बोल लगी बोली कैसे लिया जाके खेता में हमके पिटवाई में का कौन अरे कोई ना बोली चली चलल जा साग खाई जाइए हमारे ना महिरिया कोई आई ना भिरिया हमारा तो ठीक है बच्चा ले चल चलल जा चलो बुझ चलल जा हम ना जाई जा नून मरचा सिलिया तो नून मरचा पीस ले चल चल खाई चलल जा भौजी जी हन हाँ चल खा के आवन जा चला जा चल से खिचड़ी के दिन हो आज भैया गोइल बा होने खाए हाँ चल आई अरे कोनो नहीं खसम भौजी चलल जा भैया गोइल बा होने चलल जा